बतावा भैया है फिन है बौसीर के हमार है टाका कबर गइल बा दम हालते खराब हो गइल हमार बोलती बाबूजी अहि रे बाप्पा कोनो बात हो गइल का पाहुन अरे पतोहिया काजी बाबूजी अरे है पाहुन आ गइल रे ओसे दादा कोनो बात भइल बा काजी बोला तनी हां कने सब कुशल मंगल ह न हो जा ठीक बानी रे राउर माई आय काहे कोनो बात है का पाहुन काहे ना बोलत है रुआ आजी कोई देखत नहीं खे न तो कोई कोई कि फलानवा के दमादा बिना गावना के आ गई न अरे तो उहे त मेन टेंशन है अबे गावना करे है ये बीच में आगो नि कोनो आफत आ गइल का बोली बतिया बोली कहत तनी कि देखी मान ली कि रउआ सबे कहत है कि 5 बरिस के बाद गावना होई त लड़की जाई हमनी के नियम है पाहुन ओमा ने के गबड़ा लड़की लोचे बिया पाहुन 3 बरिस हो गेल और 2 बरिस के बात बा ठीक बा हम 2 लीटर दूध पिनाई लड़की लोज भी है त मजबूत हो जाई एगो बात सुनी जा कि हमारे एगो माई भी है 2 गो ढीबरी लेके खाए बनावती है और दोनों ओकर आँख के फ्यूज गायब हुए ऊ तो बतिया बटल ही बा आदमी जानते रह कि आन्हर बाड़ी 3 गो आँख में जान जाई कि ओकर हम ऑपरेशन करैले बानी ओकरा रौकता कुछ वो चूल्हा में हाथ लगा देती आग रहता तब वो बड़ी दुख बना बहुत दुख बा सुनी जागो बात कहतनी बाबूजी हमरा के अरे बोली पाहुन बोली पलंग पलंगरी जान देम हमरा के खटिया मचिया जान देम बतासा हमरा के जान देम देखी हमरा के कुछ ना चाहिए झापियो अरे झोपड़ी ना ना चाहिए पाहुन ऐसे काहे बतिया तनी रउआ के हमरा श्रद्धा हम मन में दीवान पलंग है देबे अरे देखी दीवान पलंग जाई आदमी कतनो गरीब बा ना साल भर रुक जाई हम दीवान पलंग और देखी हम साल छटक ना रुक सकी ना हमरा घरे जल्दी आदमी आवे ना यही के मारे ना देखी जो हमरो मजबूरी समझी जा विदाई करी जे उनका के जो सही भाई तो सही अरे पतोहिया ई कह तनी विदाई करे के बता हमनी के गांव में हाला अरे महाराज कहेंगे जेवना खाती बिया भइल बा कि माई हमर सुख सवारत करी उहे ना जानी त फिर ई जाके करिहन का अजी पाहुन बताई हमनियो के गांव में इज्जत बा ना ओसे का मानत नहीं कि हमनी के कोनो चीज साल भर खलसा औरी है बर्दाश्त करी रवा है रुक जाई ए महाराज हम तो 10 बरिस बर्दाश्त कर ले हमरा माई के दुख दे के बर्दाश्त नहीं के तो कहिया कहतनी रवा बतिया ए बेरा हमरा के विदाई करी आहे दादा आहे बाबू गांव के लगले अब बताई गजब रहो पाहुन बतियावत तनी हमनी के दिन सही ना दिन सही ना सब दिन सही हो जी मान ली कि माई हमर काले मर जाई चाहे आजे मर जी तो रोत रोत जइहन नु कि ना जइहन रोवे बाबूजी देखी समझदार बानी 90 70 80 बरिस के अरे हमरा त मथे न काम करत जौन कहत तौने न होई रवा बड़ बुजुर्ग बानी घर हां बाबूजी देखी हम कौन का हम कहीं देखी माने तनी उहो के बेकत हई जतना हमनी के हक बा ओकर से बेसी उहा के हक बाटे मेन त भाई गांवे घर के न लाज देखे का अब कहियो गाँव समाज के आदमी देखी हन देखिए बाबूजी कैसे त कहाला सबसे बड़का रोग का कही लोग तो लोग के नइखे सुने के बोली जल्दी बोली तो तैयार कराई तैयार करा जो अब जब आइए बोल है ना मानब यहाँ के त का कहिए तैयार कराएंगे पाहुन लेकिन हमर बेटी के दुख ना होके के चाहिए हम अपन एकदम फूल नियर अपन ननद के पोसल ले ओकरा के दम हीरा लेखा हम माने ना हमारा ही करेजा के है टुकड़ा ही सामान के लेके ठोकर मत मार आइए को रहन ना आवे के चाहिए हमनी के जवन होई त ऐसा अपन देवे कोनो के लेके बाबूजी आगे बात नहीं जो खे पतो है के तैयारी बना जइहन सुनी दूधे खइहन कैसे त कहालन फूले न होइहन अब घरवा खलसा जास ना देखी हम ओइती ना जनी नु बस अतने जवन बात रहे तवन बात रहे जनी अच्छा चलिए बागोनी तो चले हई पानी उनी पी हई घरे आ तैयारी हम बनावत हई चली उठे हई पानी उनी हई पी ले हई रहे दिन बाबूजी हमरा खालसा उहे भूख बउए के हमारा परिवार विदा करी हम जाई झट देना केहू जानो केहू जन जानो बस ये तो बात बउए तो ठीक बा चलिए हम ओके जात हई तनी व्यवस्था ही बनाई अब कामची के व्यवस्था बनावत नहीं हां फोन करके पूछी जी के कहले रहनी रहुआ ना हां हम एकरा से बतिल नहीं रही तैयार रहनी रहुआ पहले से ना बतावत रहनी डर अब देखो अब सुसकला से कोनो बा ना बात बुझा तनु कोनो चीज के रहन ना आवे के चाहिए चली पहुं उठी चली जल्दी कैसे हमरा के विदाई कर तरू अरे पोगली कहीं का अपना मौरत के साथ है जाता इसको कैसे विदाई होता है अभी 2 साल के बाद हम विदाई होके वाला रहे ना जाई अपना घरे दुआरे जाता नहीं कहीं और नहीं खी जाता अब का करबे बताओ तोर सास मर्जी हन कुछ सुख सवार से जनी हन हां तनी मुंह बांध ली है लपेट ली हमने के गांव घर में इज्जत बाटे गई देखम जे महाराज पीछा से पिटवाइम जे जन मुंह बनवा के हमार नहीं ऐसा कोनो बता ए बाबूजी का रे तनी पीछा वाले जाके आ लिया तो दे गोल लगी खुश रह बाबूजी दिन निक ना अरे हमर लालावा हो
रही जी गांव घर आ जाई एगो तो चोरी छुपे विदाई ए मार तारा बिना बाबू कैसे रहियो ए लालावा। ए बाबूजी मुंह बनवा देनी जे हलो करत तनी जे तब हम का करी। आही रे हमर हीरावा। ए बाबूजी चुप रही दम। अरे हमर आई करे जा फटत रे। हां हम रखब ए बाबूजी चुप रही जी रहुआ एकदम गांव घर में एकदम अरे कोई आवत तो ए जी रुआ के आगे जाई पीछे पीछे रुआ जाई हाय घुगतान के कोई मुंह मत देखो बाबूजी तनिक 10 मिनट हां खुश रहे अपना घरे दुआरे जाता नहीं कौन के आदमी अथु करता ना चल कहता ना हम गांव में बतिया ना लेब भाग जाते सब पर आ जाता निशान आई तो मर्द लिया के जाता रे या जी बाबूजी रुआ पीछा पीछा जाई जी आई है नहीं 5 मिनट बाद निकलो 5 मिनट बाद निकलो ठीक नु जा तइयोनिया देखी कोनो ना ना वस गलिया में की गरिया के जाई की गरिया के ठीक नु ठीक जाई। है। चलो यार अब का करबू। हो जान देखो हो अब तो देखो का होई बताओ तनी सुनो गांव घर ध्यान जाई अब मान लो कि कैसे कहता रू फोन पे लिया के चली ना अब करो तारू हां तो माई बाबू के छोड़ के आइल बन तो का होई अरे पोगली टेंशन हो जाई बाड़ी ना गो याद ना आई माई बाबू को दिन रही नहीं हरे कहाला अब ठीक बा हमू जानते आ काहे हमारा शौक ना लागत रही कि हमू माने तनी दुल्हा बन के जईती हैं अब का करबे माई के देखते हुए सब हमारा काम करे के हमर हाथिए खई हा तारे आसो के देते खाए के तो नहीं को खात ना कोनो बात नहीं बात बुझा तनी तू पलो गांव में आ गइलू कहो भैया अरे मुंह लुकवा के जाता नहीं तो का कर भौजी बिना गवने के पता गावना के तिकोई हम हैं सतजुग के बात रहे कि पहले 10-10 वर्ष पे गावना होत रहे अब तब सिंदूर डोला घर लेके गइल ठीक है बाटे अब तो चाची के तो राज मिली अब खाए बिना बैठे बैठे खाए के मिली ना माने तू 10 दिन बना के देले रहती त ना नु हमरा करे के भई रही त हमरा अपना घर के काम नहीं खे का हां अपना घर के बात के त बीच में काटब कतई काम कर अपन हाँ जा ले ले देखो ठीक कहला इनु तनिया से बोला ना हां का जाने कहां तक तो सलिए धरा गइल बा का करी हमारा कने खेलौकता हो हैं हम अपन खुद तसली माजी के चमका देले बानी हम तो हाथे से छू के बता देम कि कहां निमन में जाइल बा कहां खराब में जाइल बाटे हम टोय के अपन कुल कहले तनी ना केवन कहि कि चला कुछ दिन के एथु दिक्कत बा करी बस त सरिया दे करा के हो आवा देखा ए नहीं गोड़ लगा आशीर्वाद दे माई खुश रहा कहाँ चल गइल हो चल गलन हेने तिकाओ हमारा पे बोला अरे हेने बनी गोई नहीं तो हम पतो हलावे नु हां लेके आ गोई नी कहाँ केने बाड़ी कनिया आई काहे दे बड़ी आवा हो अरे ई हमार का पार केने बाड़ी गलिया तन छुमाई का हाय हाय हाँ, आ गलु दुलही निमन बाड़ू ना हाँ मम्मी कुल काम कहल तनी का करबू रनिया न के तू बुझाता हमारा एही से तो हमर लइका हमर परेशानी देखी के तारा के गोइल हलिया माई ते हमरा के जतले बेबे अरे जतले बेबे हट जा रे घुसुक जा ने आजा ओई सो दादा रे अनहरी मेरा जब गिर कर होने गिरल बनी होने केने हेने गिरल बनी अरे पे दे बनी गिर गला के गाने गिर गला ढिमला गुलानी का करब हम तो जानत रही कि हम आई अनहर बानी कि तू डिठारे में गिर जाता रह हैं अब का करबे अनहरा के देख के अनहर बने के पड़ला नु कन्या के बैठावा घर में ले जा तू घर में लेके जा ढुकावा हम कर तनी का बना दी अरे सुन अब तोरा नइखे करे के हां अब तोर कन्या करी हम तरिया कहे धर अरे रोहे ना दे अब रोहे ना दे मैं दिल अरे रोहे दे मजा तो पागल बना कहां मजाइल बरे काने मजाइल बरे चमका दिल बनी मैच के अरे बाबू कदम में पता लाइट मारा तारे माई और ये बतावा हमारा नहीं बरस मार के कहां मंजल बरे यार बरस नहीं की मरले हो हाथे से गाटा में जोर न बा हाँ, केनो एतु भल बनी फुला बकरानी भल बनी तो टिक्की में तू लागो बाबूआ बबुआ हां कन्या का तनी दे दो आ पानी तोरा भी पिए के। बुखारवा ना उतरल अरे कहाँ हो जड़ा हो जाता ऐसे ही से चौदर ले ले भाई से दवाइया कहाँ तक गिर गो मिलबे ना करूए हमारा अब तू अपना काम में लगा जा
कनिया के कुछ पानी अरे वानी चाय पिए के दे बनावा, दो। पानी बनावा, समोसा बनावा, सिंघाड़ा बनावा, उससे तार का माई दी है निमन पे बाड़ी हां तार माई निमन बाड़ी ना हमार माई नीमन बाड़ी, हमर माई के आँख नहीं खे। हमरा से बतिया वास्ते तो कहते इसके माई नीमन बाड़ी। हाँ? तो सब्जी काट दी धर मरचाई कटबे, मरचा खड़ा होके माई चल। केने लेके जाता रह चल, खड़ा होके ना। था कलली त बनाई हन हाँ चल, अही भाई कहाँ चली हो चल है ने चल। अरे हे ने चल। बिहान हो गइल बना हां बताव हाथ ना उजियार हो गइल राहुल अरे उजियार हो गइल बा हो के हो जी देखी तो दे हो अरे चल चल है ने। तू हो अरे वो उजियार हो गइल बा है तना आई बेरा आ गइल बाटे नहीं के बुझात की जागी खैर कर तो राख नहीं खे माई, हमनी के काशी न रहे सुन है ने आऊ। अरे ओ बेटा को तो होला भइले जोन ठुक घर में ओहो उजियार हो गइल बा त ना चाहिए रे तू तो गजब बोलता रे केने बानी केने भाई हे दे के हे दे कहलो अनि कि अब आखिर से बैठ रहो, तोरा के चाय पानी नाश्ता सब कुछ मिल जाई। ना बोला तो वो दुख बा बोलता तब छोड़ दे जा दे हट है ने जाई है ने होने से जाई अरे लेके जाना तू। चल आँखिए ठीक बा, गोड़वा ठीक हो जाई नू तो हमनी के तू रहू ना देबू। हैं ऐसे ऐसे करत करत धुक जाता रू, कैसे एथी होई? हैं नमस्कार प्रणाम, हम किरण सिंह, हमने अपन टीम में हमने को पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक शेयर कमेंट करते रह हम जाए सबके साथ विदाई अगला वीडियो में फिर मिली। बाय बाय।